विश्व आदिवासी दिवस के मौका म भिलाई के रिसाली बस्ती से निकाले गिस शोभा यात्रा। आदिवासी संगठन के पदाधिकारी अउ सदस्य मन उत्साह के संग होइन शामिल। विश्व आदिवासी दिवस के मौका में आज भिलाई के रिसाली क्षेत्र में आदिवासी समुदाय के अलग-अलग संगठन मन डहार ले विशाल शोभा यात्रा निकाले गिस। ए मौका में आदिवासी समाज के लोगन मन अपन परंपरा के बारे में काफी गर्व से नारा भी लगाइन। ओमन के कहना रहिसे कि आदिवासी समाज हमेशा से प्रकृति के प्रेमी रहे हे और पर्यावरण के प्रति काफी चिंता करने वाला समाज रहे हे। ये मौका में शोभा यात्रा के अलग-अलग चौक चौराहा में आदिवासी संगठन मन के कार्यकर्ता मन स्वागत घलो करिन। रिसाली से निकलने वाला ये शोभा यात्रा के डीपीएस चौक तक के लगातार हर जगह स्वागत करे गिस। ये मौका में आदिवासी समाज के पदाधिकारी मन भी अपन समाज की गतिविधि के भी जानकारी दीन। ब्यूरो रिपोर्ट, तेलंगाना न्यूज़।